फुल आवाज में करके चलात हा। तुमन के नचई के वजह से हमन के ठीक से बात नहीं हो पात हे। साला करिया दार वाला, शादी घर में बाजा गाजा नचई नहीं चलही त का चलही बे? हाँ हो साले, शादी के बाद गोठिया नहीं सकबे, अभी ले का गोठियाई आए हे? चला भैया हमन घर जाबो, नहीं रहने का शादी में। साले दार वाला, भैया अब तो बारात कोनो नहीं जान हमन, अकेला तैं जाबे अब तो बारात। हाँ हो, चला भइगे बे बच्चू, नहीं नाचन एकर शादी बारात में। अरे यार अच्छू बच्चू, तुमन नाराज काबर हो गया? अरे देख ना यार जीजा, ये साले दार वाला हा डीजे ला बंद करवा देथे, नाचत हन ता। अरे भाई काका, तुमन तो जानतेच हा कि मोर सारा दार वाला हा चोदू ए चोदू। ये गधा गोजो के बात ला तुमन अपन दिल से मत लेवा। साले हा जे हा अपन जीजा बर जुगाड़ नी कर सकिस, तेकर से अउ काय उम्मीद रखिया। ए गधा के बात ला ध्यान मत देवा। चला मैं डीजे ला चालू करवात हंव, नाचबो सब के सब। अब, अब, अब। नाचा ना यार, नाचा, मैं तो मजाक करत रहें। चला, चला, महू नाचिया तुमन के संग मा। ए, डीजे ला चालू कर रे। दुनिया, दुनिया मा होथे ठाड़ी, चाकर चेहरा मा लाली, परोसिन रानी खाटी हे रे। मोटे मोटे साया दिखे बम, जलेबी छम छम। अच्छा? परोसिन टूरी खाटी हे रे। दुनिया, दुनिया मा होथे ठाड़ी, चाकर चेहरा मा लाली, परोसिन रानी खाटी हे रे। लेवा चला भइगे, बंद करा नचई गवई ला। अउ बेटा गोल्डी बारूद जावा तुमन हा, तेलवाही के बला कर दिहा। अउ चला चला नोनी पिला मन, दार वाला ला तेल हरदी चढ़ावा। हाव गा मुनीम, हमन तेलवाही के बला करके आथन, चल रे गोल्डी। अउ हबीबी कहाँ हे? अगा मुनीम, हबीबी हे ना, एक झन अउ पहुना आथे नवा, तेला लेहे गे हे। अउ कोन पहुना बच गे हे आए बा? हे, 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 कोन पहुना आही तेला हमन सब झन जानत हन, लेकिन वीडियो देखने वाला मन कोई नहीं जानत हा, त बने रहा हमन के संग मा, कोन आही तेला देखे बा। चिल्ला के बला ना बे बारूद। तोला काबर बलाए हमें हा? ले, ले ना बे, ये घर ला त तैं हा कर दे गा। ओती के घर ला मैं हा कइ दहा। ले चल त ठीक हे। कहाँ हस, घर ले बाहर निकल गा अय्यर। अय्यो राम गोल्डी बारूद जी। क्या हो गया जी, काहे बुलाई मेरे को घर से बाहर? अगा अय्यर, हमर संगी दार वाला के शादी होथे, त आज ओकर तेलवाही होथे, ओकरे बुला के आए हन आबे। हव जी बारूद बेटा, हम लोग जरूर आएगी। चल न बे बारूद चिल्ला रे। मोर दिमाग ला खराब मत कर तैं हा, के घर चिल्लात रहा हम अच्छा। ओ घर मा मैं चिल्ला रहे, ए घर मा तैं चिल्ला तोर पारी हे। ले, ले न बे, घऊ कहि दे रे। मैं नइ जाना कहे, तेकरे बर तो तोला कहत हंव। साले, आने आने के भांटा ला खाए बर बस जानथस। बाहर निकला जी, कहाँ हा? ये दे आवत हन जी। का होगे लइका हो, बतावा। दा, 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 दा। भइगे तोर मुंह ला बंद करके रखे रहा। तोर बतात ले तो दार वाला के शादी निपट जही। हाँ तो सुनिए, हमारे दार वाला भैया का शादी हो रहा है, जेमा आप मन तेलवाही के लिए सादर आमंत्रित हा। तो दार वाला भैया के तेलवाही हा आधा घंटा बाद शुरू होने वाला है, जल्दी पहुँचिया। हव लइका, हव, बिल्कुल पहुँचबो। लावा, लावा, चौला, एती अन्ना आगे। अन्ना हा कतका दबकथे, लक, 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 लक। अरे, चौला तो धोए नइ हन जी। अरे, अरे, त जल्दी धोवा चौला, नी तो गैस हा खिट्टा हो जाही। त चौला के चौथिया धोबो, तेला तो बताए नइ हस गा। धो देवा नो, एको दू कुंटल ला। अउ सब्जी म काय बनाबो? पताली बनाबो वो, पताली। ए काय पताली हे गा? हाँ? 5 किलो टमाटर म ना 10 लीटर पानी डाल के मस्त दबकाबे, अउ आधा किलो हरियर मटर चना डालबे, तेकर बाद फिर मस्त दबकाबे, तेकर बाद जो बन के निकलही ना मस्त झोरहा, तेला पताली कथे, पताली। सब कोई दबा के खाही, दबा के। आवा ना ओ बड़का दाई अउ अम्मा, एती दार वाला के तेल हरदी चढ़ाए बर लागही। हाँ, हाँ बेटा, ए दे आतेच हन। लेवा जी, सब्जी वाला तुहन एती बनावा, हमन जात हन ओती तेल हरदी चढ़ाबो। हाँ, हाँ, लेवा जावा, ओती काम ला निपटावा जल्दी तुहू मन हा। सात घा हरदी तेल चढ़ा नोनी, सात घा। हाव, हाव। आवा तुमन चढ़ा लेवा। हे, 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 हमू चढ़ाबो। हाँ, हाँ, ले ना चढ़ा ले गा, ओमा का हे। संजू बाबा, पूरा गंजेड़ी। वाह रे करिया काका मियाँ, संजू बाबा को पानी तो देती रे मियाँ। अरे हाँ, हाँ यार, अच्छू बच्चू, पहुना मन आगे कि पानी वानी देथा, देवा ना भाई जल्दी। अरे नहीं लगेगा रे बीड़ू लोग, अपन को सिर्फ गांजा चाहिए, गांजा है तो बताओ। अरे सबके जुगाड़ हे गा संजू बाबा, तैं चिंता मत कर। अउ जी रायपुरिन भौजी कहाँ चल दे रहा? अरे बस जी करिया, बनारस गए थे कमाने खाने। लेकिन अब नहीं जाएंगे कभी कमाने खाने बीड़ू लोग, अब एक साथ मारो और अपने ही गांव में रहो रे बाप। लेवा भाई गे, गाय घर में रहा निपोरवा होवा, कम कमावा ज्यादा खावा, लेकिन गांव घर ले अंते मत जावा। अरे हाँ, हाँ रे बाप बड़का दई, तुम सही बोल रही है। ले ओ रायपुरिन, जा तहूँ ह घर अंदर सामान वाला तिरिया देबे। अउ कल बरात जाना हे, तैयार रबे। गोलू साहू कोदवा से। सागर बारनवापारा से। नरेंद्र देवांगन जांजगीर से रे भाई। जशपुर के बर्बाद ग्रुप। रानू सेन अउ ओकर मम्मी अहिरवारा से। नेहल पैकरा। विराज वर्मा। अरे भाई शिवा दिवाकर, धनीराम जायसवाल। अजय केवटिया बाकी मोंगरा। तुलसी साहू भटगांव से। तेजू राजपूत। संजय नमिया पारागांव। जयचंद यादव राहुद। अखिल फोटोग्राफी। रियांश तिवारी। संगी हो, जे मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहत हा, तेकर लिंक कमेंट बॉक्स में। वाह अल्लाह मियाँ, हमारा एक और चैनल होती जिसका नाम अच्छू बच्चू होती, जिसका लिंक मैं कमेंट बॉक्स में दी है, जाओ उसको भी सब्सक्राइब कर देती रे बाबा। अउ वीडियो अच्छा लागिस होही त लाइक कर दिहा यार। मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।